महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृतये भद्राय निताप्रतासमातामयी रौद्राय नमो नित्याय गौरीधात्र्यै नमो नमः। ज्योत्स्नाय चन्द्ररूपिणे सुखाय सततं नमः। कल्याणे प्रताविद्यै सिद्धै कुर्मो नमो नमः। नित्यं भुवनलक्ष्मै सर्वान्नै नमो नमः। दुर्गाय दुर्गापाराय साराय सर्वकार्यण्यै खैत्यै तथैव कृष्णाय धूम्राय सततं नमः। अति सौम्य अति रौद्राय नतास्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठाय दिव्यै कीर्त्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनाते विद्यते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्था नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। इन्द्रियाणामधिष्ठात्री भूतानाचक्लेषु या भूतेषु ततस्यै व्याप्यै दिव्यै नमो नमः। चित्तरूपेण या कृष्णदेवै स्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः।